ना लगा दो हरनिया। राही ओ ठाकुरा जी राही। अहो राहिया। ए हो या बैया यो समाज बाबा। ए हो आबैया बेटा दुलारुआ। बेटा ए ये या। हे हो बबुसा राही राही। हे हो या आता। हे हो आमई हो। समात बाबा। हे हो आमैया दुनिया। शान ये शान शान। भगवान लीलाधारी परमा आत्मा। स्वामी। हाँ हरनिया। मांस सिझलक कि नहीं? हाँ हरनिया, मधुमान सीज के तैयार भए गेलो हरनिया। बाबा के बैसाबू। ठीक छै, जल्दी से भोजन लगा दहो। प्रियांशु। ए! ओ बाबा, अब अपना आसनी ग्रहण करियो बाबा। अब अपने भोजन के लिए आसनी ग्रहण करियो, भोजन क्या लियो बाबा। ठीक छै हरि सेवक। ठीक छै बाबा। जल्दी करबा हरि सेवक। हरिनिया जल्दी से भोजन लगा दो। हे हो कारिल हतु भोजनमा, हे हो केलन भोजनमा। प्रियांशु बाबा कैल हो हरि के तारले हो बा। हे हो खुश मन सकरबै, हे हो खुश मन सकरबै, सेवकिया करबै भजन हम ये होया। हे हो दियौ नयौ यासिका, हे हो दीहन हो यासिका। बाबा दादी हो हरिया बाबू हो सेवा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक छै, जल्दी लगबा हरि सेवक। बाबा, अब हाँ अपने दोनों मूर्ति भोजन की तैयारी करियो बाबा। अब हरिदास के दरवाजा पर अपने भोजन करियो बाबा। दोनों मूर्ति भोजन क्या लियो बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखी है। सरकार, कौन एहन संत छै जे हरिदास के दरवाजा पर बैस के भोजन करते बाबा? हरि सेवक। हाँ गुरुदेव। एमे संत के जरूरी नहीं है। 2 मूर्ति हम और 3 मूर्ति तू। बाबा, अपना के बार बार धर्म बचावे ले हरिदास तैयार है गुरुदेव। बाबा, अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे, हम जाति का धर्म जाति डोम छे सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक 5 मूर्ति न बढ़ता हम भोजन नहीं करबो। सरकार, अगर ओई पटना नगर के नर नारी देखते कते हरिदास कहीं पागल ते नहीं भए गेले, क्योंकि संत के साथ में बैस के भोजन करैये। हरि सेवक। हाँ गुरुदेव। इस संत जब तोरा द्वार पर भोजन करते तो तोरा साथ में भोजन करे में की दिक्कत छै? बाबा, एहि लेल कहै छी बाबा कि संसार के लोग हमरा बहुत बड़ा बात कहते, बहुत बड़ा गज्जन करते कि तू संत के साथ में बैस के भोजन केना करे छो हरिदास। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जल्दी 5 मूर्ति भोजन लगबो। अगर 5 मूर्ति भोजन न लगबो तो हम तोर द्वार से जा रहल छियै। ठीक छै बाबा, 5 जगह भोजन लगा दे छे बाबा। ठीक छै, जल्दी लगबो। सरकार, हाँ। अपने 4 मूर्ति छे, चारों मूर्ति भोजन क्या लेबे बाबा। ठीक छै, बैठ जाओ। ठीक छै हरिनिया। बाबा कहिए हरिदास तहु दोनों मूर्ति बैठ के भोजन क्या ले। हरि सेवक। हाँ गुरुदेव। 4 मूर्ति छै, 1 मूर्ति घट रहल छै। बाबा, अपना चारों मूर्ति भोजन क्या लियो बेटा, बाद में भोजन क्या लेते सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक 5 मूर्ति नहीं बढ़ता हम भोजन नहीं करब। बाबा, बेटा बड़ी दूर खेले ले चल गए सरकार, वो खेल के अते अपन भोजन क्या लेते सरकार। अपना चारों मूर्ति भोजन क्या लियो बाबा। बेटा खेले ले गेलै? हाँ गुरुदेव। ठीक छै, अगर जब तोहर बेटा खेले ले गेला तू बेटा के आवाज लगबो। बाबा बाबा एहिमे क्षमा कर दियो बाबा। अपने के कहै छी बाबा के अपना चारो मूर्ति भोजन कए लियो, बेटा बाद में भोजन कए लेते सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू अभी बोलला कि बेटा खेलल गेले, तो तू बेटा के आवाज लगवा, जब तक तोहर बेटा नहीं एतै तब तक हम भोजन नहीं करब। हरिणिया तो बड़ी मारवे बात है बाबा कहिए हरिदास, तीन तीन मृत्यु तू छो और दू मूर्ति हम छे, 5 मूर्ति भोजन करो। स्वामी। हाँ हरिणिया। आप जात आप सत्य संसार में नहीं रहते, एक तो सत्य के कारण संसार में बेटा के मार मधुमांस बना दिलु, एक सत्य के कारण इतने इतने बड़ा कष्ट स्वामी। हाँ हरिणिया। बेटा इस संसार में रहता तब तो इतना स्वामी। हरिणिया अगर बाबा कहिए हरिदास तू आवाज लगाबो तो ठीक छे हरिणिया, चलो बाबा के कहले पर आवाज लगा दिए। ठीक छे लगाबो स्वामी, लेकिन संसार में बेटा रहता तब तो तो आप जात नहीं बच। अगर नहीं अते तब बाबा बड़ी दूर में छे, अपने भोजन करियो अपना चारों मूर्ति भोजन, लेकिन भोजन बाबा के करा के भेज देबे। ठीक छे स्वामी, ठीक छे हरिणिया लगाबा आवाज। भगवान एक सत के कारण संसार में इतने इतने बड़ा दुख गजन। बेटा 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 बेटा। बेटा हाँ कतऽ गेल रहू? हमें खेले ले गेलिए रहे स्वामी। हाँ हरिणिया। बाबा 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 हरिणिया बाबा कतऽ चलि गेलो? स्वामी। आँय? बाबा बाबा स्वामी बाबा नहीं रहियो, हे लागत छो घर के देवता धर्मराज बाबा रहियो, आइ पटना नगरी में जांच करे ले यार रहो स्वामी। हरिणिया अगर सत पर नहीं रहती हो ताय मरल बेटा जिंदा नहीं होती हो हरिणिया। सही आई में संसार में सत्य बहुत बड़ा चीज छे हरिणिया, सत्य डगमग है लेकिन लुप्त नहीं हो छे हरिणिया। सही में संसार में सत्य के नैया कभी न डूबई। हाँ हरिणिया कहिए कि धर्म करता होई है हानि, अतहियो न छोरी हो धर्म के बानी। हरिणिया आई संसार में सत्य बहुत बड़ा चीज छे हरिणिया, आई सत्य पर रह गेलो बेटा संसार में फिर जिंदा भए गेलो। आज जो सत्य पर नहीं रहती हो सोना सन बेटा है संसार में नहीं होती है साहब। बात ठीक कहै छो हरिणिया। हरिणिया स्वामी। हाँ सत्य के नैया इस संसार में कभी न डूबइए। हरिणिया ठीक छै चलो अपना भवन के। चलो हमरा से फिर सुबह में समय देबै, 3 बजे से 10 मंडली के समय दियो, फिर हमरा 8 बजे से 1-2 बजे तक तो समय देबे नहीं करबै। तो जकरता से गुजारिश है कि 10 मंडली के दियो 1-2 घंटा, ओहो से समय लेते भोर भए जेतै, 3 बजे छै और हेतै और आबू ने सब आदमी भोरे नाश्ता आर क्या कहबै बुझलियै ने। 8 बजे शुरू भए जेतै जी। कनिया माय के गला पकड़ के जयपुर नगर में कानई हो भैया। कन्या माय के गला पकड़ के जयपुर नगर में कानई होना। हे गे मैयो हे गे बारा बारा के जन्म दिल्ली नगर में भेलै गे my. My के छोटक के पकड़ के घर से बाहर कलकै गे my. हे गे my के हे गे नहि जानल ये खुनिया वंश में खुनिये होतै गे my. यमे माइयो हे गे सुनल हाँ सुनल मामा के बच्चानिया। दिला से गे सुनिया यमे माइयो यमे माइयो हे गे सुनल सुनले मामा के बचानिया। बहरा बरा बेदनमा देलहुँ गे। बोलो बोलो मीरा सुबेदार की जय, बोलो बोलो सज्जन वृंद भगवान की जय, बोलो बोलो जग कराने वाले की जय, बोलो बोलो श्रोतागण भगवान की जय। जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम।